जय जोहार संगवारी हो, मैं धनेश साहू अउ हमर यूट्यूब चैनल सीजी सॉन्ग lyrics में आप सब झन के स्वागत हे। संगवारी हो, आज के वीडियो में बात करबो हमर छत्तीसगढ़ के जम्मो कलाकार मन के बारे में। जी हाँ संगवारी हो, मैं फेसबुक देखत रहें, फेसबुक में मोला वीडियो दिखिस हे एक हमर छत्तीसगढ़ के सुप्रसिद्ध कलाकार नितिन दुबे भैया के। ओखर से पता चलिस कि हमर छत्तीसगढ़िया कलाकार मन के फेरे अपमान होए हे। काबर भैया के वीडियो देखत रहें, पता चलिस कि उनकर कार्यक्रम लगाए गे रहिस हे, बाकायदा बैनर, पोस्टर, आमंत्रण जतका सब चीज में नाम, पूरा प्रचार प्रसार पूरा कर दिस। ओखर बाद ओखर में कॉल आइस कि आप मन ला 50% देबो, जैसे कोई भी जैसे रकम है, मतलब चुने गे हे, है ना, 1000, 2000, जेन भी एक उदाहरण बतात हँव, मतलब मान ले जाए 1000 में बात होए हे, तो आप ला 500 रुपया देबो, 500 में आप अपन परफॉर्मेंस देहू, कार्यक्रम करहू, ऐसे करके। तो भाई बजट नहीं है ऐसे एक बोला, तो ऐसे तो बजट नहीं, फिर बाहरी कलाकार लात हस महंगा महंगा में, 10 लाख, 15 लाख में, उनखर ला कम करना है। बाहर से कलाकार लात हस, चार झन, पाँच झन, चार झन, पाँच झन मत ला, ला भाई बाहरी कलाकार। मैं ये नहीं कहूँ भाई, देखो सबके शौक पूरा करे लगथे, सबके पसंद ला देखे लगथे, लेकिन भाई पांच कलाकार ते बाहर ले लात हस, तोला दू कर ले, अउ तीन कलाकार के जेन पेमेंट बचही, ओमा हमर जम्मो छत्तीसगढ़िया कलाकार मन ला जब देहू, त एक एक से कार्यक्रम हमर छत्तीसगढ़ में भी हवय, बड़े बड़े कलाकार हवय। अउ एकर सबसे बड़े कारण हे संगवारी हो, जेन बार बार हमर कलाकार मन के अपमान होथे, एकर सबसे बड़े कारण हे हमरे खुद गलती हे, हमर छत्तीसगढ़िया कलाकार मन के ही गलती हे। आप मन ला भले बुरा लगत हे, काबर हमरे में एकजुटता नहीं है, हम ही मन एकता नहीं है, त भाई मौका के फायदा उठाहीच हे। हमन जब तक एकता नहीं बनाबो अपन आप ला, तब तक अइसने हमर सन होत रही। तो मैं जम्मो कलाकार मन से अनुरोध करथंव, हमर छत्तीसगढ़ के जतेक भी हे, छोटे बड़े सब प्रकार कलाकार, एकजुटता होवा सबे झन, नहीं फिर अइसने होतेच रही। काबर देखे मैं, हमरे बीच में एकदम तू तू मैं मैं चलत रहिथे, वो ओखर बर ईर्षा, वो ओखर बर ईर्षा, हमला ओखर से का करना, ओला ओखर से का करना, ऐसे चलथे। काबर मैं खुद देखे हूँ, बड़े बड़े जैसे हमरे कवर्धा जिला में भोरमदेव उत्सव होथे, उहाँ एक के कलाकार के 3 साल, 4 साल ले लगातार कार्यक्रम तक होथे, अब बार बार होथे। लेकिन क्षेत्रीय कलाकार हे जैसे, अउ नीचे स्तर के कलाकार हे, देखो कलाकार कोई छोटे बड़े नहीं होय, लेकिन हमर जैसे क्षेत्रीय कलाकार भी हे, ओहू मन ला मौका देना चाही, बड़े कलाकार हे, ओहू मन ला मौका देना चाही। त इहाँ का हे, हमर कार्यक्रम लग गए ना, हमला काय करना, वो अपन जाना है, ये वाले सोच हे संगवारी हो। जब तक ये सोच ला हमन अपन आप ले दूर नहीं करबो, तब तक अइसने होही। त संगवारी हो, अब भी मौका हे, एकजुटता होवव, एकता बनावव, तब जाके हमर मन के कुछ हो सकत हे, हमर छत्तीसगढ़िया कलाकार मन के। अब अइसने कहूँ, हमला का करना, वो जाना भैया, ओखर कार्यक्रम में कैंसिल हो जैसे कहू, त फिर देख लो आज भाई ओखर ऊपर आहे, कल हमर ऊपर आही, कल तुहर ऊपर आही। त मैं जम्मो हमर छत्तीसगढ़िया कलाकार भाई मन से अनुरोध करथंव कि आप मन एकता बनाए रखव, तब हमर मन से अइसन